दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। एक, दो, तीन। दुनिया में, बहुत सुंदर। दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या, इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना, इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या। दुनिया में भूलना नहीं है। दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। ए सात समुंदर लांघ गए, ए गढ़ लंका में कूद गए, ए सात समुंदर लांघ गए। जय श्री राम। ए सात समुंदर लांघ गए, ए गढ़ लंका में कूद गए, ए सात समुंदर लांघ गए, ए गढ़ लंका में कूद गए। रावण को, देखत हो ना मोर डहन, बिल्कुल। रावण को, रावण को, रावण को डराना क्या कहना, लंका को जलाना क्या। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। लक्ष्मण भैया को शक्ति लगी, संजीवनी बूटी लान गए। लक्ष्मण भैया को शक्ति लगी, संजीवनी बूटी लान गए। लक्ष्मण भैया को शक्ति लगी, संजीवनी बूटी लान गए। लक्ष्मण भैया को शक्ति लगी, संजीवनी बूटी लान गए। पर्वत को, हाथ तो नहीं उठत हे। अब्बड़ हलाकान करथस वो, हाथ हाथ पिरात हे। हमरे दर्शक हे, हमरे श्रोता हे मन। पर्वत को, जय हो। कैसे उठाथे हनुमान जी ह? पर्वत को, जय हो। पर्वत को, पर्वत को उठाना क्या कहना, लक्ष्मण को बचाना क्या। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। अउ वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। बोल हनुमंत लाल महाराज की जय। मानस के प्रेमी संत समाज, सुंदर माता जी के बात ल मान के हनुमान जी वाटिका में प्रवेश करिस कथे, अउ का कथे तुलसीदास जी के लेखनी देखो। चलेउ नाई सिर पैठेउ मागा, फल खाएउ तरु तोरन लागा। रहे तहाँ बहु भट रखवारे, कछु मारे कछु जाई पुकारे। हनुमान जी महाराज वाटिका में प्रवेश करिस हे, पेट भर फल ल खइस कथे। भगवान के सबसे प्रिय भोजन हे गा फल। जहाँ हनुमान मंदिर हे ना, फल चढ़ाए करो, है ना? भगवान फल ला खाइस हनुमान जी हा, और बाद में सोचिस कि मोला रावण करा जाना हे, अउ ये मन ला कर रखवाला मन ला पाँव भी पड़हूँ ना, मोला रावण करा लेग ना जी, लेग ना जी, त ये मन नी लेगे मोला। त रावण करा जाए बर कुछ बहाना तो चाहिए, है ना? तो का करिस कथे, तरु याने पेड़, वृक्ष, फलदार वृक्ष, आम के, जाम के, केला के, आनी बानी के फल के पेड़ लगे रहे कथे, तो ओला सब ला उखाड़ उखाड़ के फेंके कथे हनुमान जी महाराज। कहने का एक और भी भाव है, हनुमान जी महाराज ये सोचिस कथे, ए लंका नगरी में से तो सब जो है मांस मदिरा के सेवन करइया हे, त ये फल ला काय करही राख के, ते कले उझार देथों किहिस कथे हनुमान जी ह। अउ दे दनादन, दे दनादन, सब ला उझार दिस कथे। अउ पेड़ जइसे उजड़िस, तो रखवाला मन सोचने, "ए भगवान, ए बानर ह, ए कपि ह, दू चार ठन फल ला खइस ते खइस।" राजा रावण पूछतिस त महाराज सड़ गे, गल गे कतेन, ए तो पेड़ ला उखाड़ उखाड़ के फेंकत हे। अउ जब रावण ला पता चलही कि मोर बगीचा में पेड़ेच नहीं हे, तो हम का जवाब देबो? अइसे कह करके राक्षस मन ह सब भिड़ने लगे। काकर संग? हनुमान जी संग भिड़ने लगे, रोकने लगे, मना करने लगे, लड़ाई करने लगे। हनुमान जी महाराज जो है सब ला धरिस कथे, अइसे पकड़ लिस अपन हाथ में, अपन रोआ ला अइसे ठाड़ कर दिस कथे। जानथो नहीं गा, हमर शरीर में रोआ रथे तेला, हैं? ठंडा लागथे नहीं, जड़कल्ला दिन में अपने अपन ठाड़ हो जाथे ह। हमर शरीर के कितना अच्छा विज्ञान हे, जानथो नहीं गा? बताथे कि अब्बड़ जाड़ लागत हे कहिके। शरीर के रोआ ल ठाड़ कर दिस हनुमान जी महाराज, नुकीला नुकीले रोआ, अउ दे रगड़े, अइसे, अइसे, अइसे रगड़ रगड़ के करिया करिया राक्षस मन ला चमड़ी विहीन कर दिस कथे। अउ दे मारे, एती मारे, ओती ढिसुम, एती ढिसुम। जतका राक्षस मन रहय, द्वारपाल रक्षक मन रहय, कोनो घायल होत हे, काकरो हड्डी टूटत हे, काकरो कनिहा टूटत हे, काकरो गोड़ टूटत हे, सब लेदे लेदे कुछ बानर मन ह, कुछ राक्षस जो रखवाली करइया रिहिन ते मन ह बड़ मुश्किल से रावण करा जाके रावण ला निवेदन करत हे, कहत हे। का कहत हे? एकरा बाबा तुलसीदास जी के लेखनी कितना बढ़िया के चौपाई लिखे हे, जे आप मन पढ़ डरे होहू, सुन डरे होहू। वास्तव में जब आदमी ह 1-2 किलोमीटर ले दौड़त दौड़त आथे, तुहिच मन ह अंदाज लूहू, मैराथन दौड़ असन दौड़हू 2 किलोमीटर असन, अउ ले तो कहीं शब्द ला गोठिया तुमन ला कहूँ ना, तो अइसने सांस लेथो नहीं, एक सांस लेन दे, ओकर बाद गोठियाबो, अइसे कथो नहीं। त बाबा जी के लेखनी कितना सुंदर लिखे, पहली नंबर के चौपाई के अर्धाली में दू दू अक्षर के शब्द लिखे हे। द्वारपाल मन ह कहत हे, नाथ, एक कन सांस लिस, एक, आवा, कोन? कपि, अच्छा, भारी। नाथ एक कपि भारी अकन वाला, वजन बहुत बड़े बलशाली वाला आहे। अतका कहत ले कन ओकर सांस ह थिरइस कथे, सांस अंदर गिस कथे। तब तीन तीन अक्षर के शब्द रखे हे तुलसीदास जी महाराज ह, अउ कथे, तेहि अशोक बाटिका उजारी, है ना? हे स्वामी, लंकाधिपति रावण, हे राजन, उही बानर ह, उही कपि ह, हमर अशोक वाटिका ला उजाड़ दीस। अउ अशोक वाटिका ला उजाड़िस माने समझ जाओ, अशोक वाटिका, ओकर अ ला निकाल दीस कहाथे। अ ला निकाल दे तहन ओ का बन गे? शोक वाटिका। का बन गे? शोक वाटिका। यानी अब वो अशोक वाटिका नहीं रह गिस महाराज, अब वो उजाड़ वन हो गे, शोक वाटिका। देखे ल रोना आ जही तोला। अइसे कहिके जो द्वारपाल मन हे ना, ओ मन ह रावण ला अइसने संदेश ला सुनइन कथे, खायसि फल अरु बिटप उपारे, रक्षक मरदि मरदि महि डारे। हमन जतका रखवाला करत रहेन स्वामी, हम सब ला मरदी मरदी, माने मार मार के, मार मार के धरती में मिला दिस हे स्वामी, अइसे कहिके बतावत हे। ये बात ला जब सुनिस रावण ह, रावण के अहंकार ला चोट पहुंचिस मोर दाई ददा, है ना? रावण एक ऐसे, मतलब, पर्सनालिटी रिहिस, कहना चाहिए, व्यक्तित्व रिहिस हे, जाकर राज में कोई नुकसान नहीं होना चाहिए मोर राजपाट में, कहाय ओहा। भले दूसरा के चीज नुकसान होय, लेकिन मोर लंका नगरी सुरक्षित रहना चाहिए, अइसे ओकर सोच रहा। है ना? त वो जब सुनिस कि पूरा अशोक वाटिका उजड़ गे हे, तब रावण ह भट मन ला पठइस कथे। देखो, बाबा के लेखनी कितना बढ़िया बढ़िया शब्द के चयन करे हे यहाँ। रावण भी सेना पाल के रखे रहिस हे, जेमे प्रथम कैटेगरी में भट आथे। भट, भट माने बलवान, है ना? भट के बाद अक्षय कुमार संग भेजही सुभट। अभी भट ला भेजत हे। कोन ला भेजत हे? भट ला। सुनि रावण पठये भट नाना। नाना माने अलग अलग, अलग अलग प्रकार के भट ला। भट माने बलवान, कुश्ती लड़ैया, ओमन ला भेजिस कथे, है ना? पर तिनहि देखि गरजा हनुमाना। हनुमान जी महाराज हुंकार भरिस ओमन ला देख करके, सब रजनीचर कपि संघारे। जतना राक्षस मन रिहिन हे, रात रात के घुमैया ला कथे गा रजनीचर, रातेच के उमन घूमथे। त सब ला हनुमान जी महाराज संघार कर दिस, याने जैसे एक खाना बनाने वाला कट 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 गाजर मूली ला टपा टप टपा टप काट देथे नहीं चाकू में, 1 मिनट नहीं लागे। ओइसने हनुमान जी महाराज सब भट ला भटाभट कर दिस कथे, है ना? जब सब भटाभट हो गए, तब गए पुकारत कछु अधमारे। जो अधमरा भट मन रिहिन हे, आधा जियत रिहिन, आधा मर गे रिहिन, समझ जाओ, ओ मन जाके फेर पुकारिन कथे, "महाराज रक्षा करो, हमारे प्राणों की रक्षा करो।" ऐसे कहिके तब जा करके अक्षय कुमार खड़े होइस कथे। रावण कथे, "जा बेटा अक्षय कुमार, मेरा वीर बेटा, तू जा लड़ने और पकड़ के लाना उस बानर को।" ऐसे किहिस हे त अक्षय कुमार के संग सुभट भेजिस कथे, याने भट ले भी ऊंचा कैटेगरी वाला, अउ ज्यादा बलवान। काकर संग में भेजिस हे? अक्षय कुमार संग में सुभट ला लेके भेजिस कथे। लेकिन आवत बिटप देखि तेहि गरजा, अउ ताहि निपाति महाधुनी गरजा। सब, चाहे भट आ जाओ, चाहे सुभट आ जाओ, सब ला हनुमान जी महाराज भटाभट करके मार दिस मोर दाई ददा हो। तब बाबा के लेखनी कथे, कछु मारेसि कछु मर देसि, अउ कछु मिलयसि धरु धूर, कछु पुनि जाई पुकारेउ, प्रभु मरकट बल भूर। कोई ला मार दिस भगवान ह, सीधा प्राणांत, मर्डर, है ना? अउ कोनो ला मर्दन कर दिस, मर्दन माने मुरकेट देना। मुरकेटना तहू ज्यादा कष्ट हरे, मार देते अच्छा है, बल्कि जीव चले जाही त कम से कम शांति त रही। अउ मुरकेटैया ह मुरकेट दे रही त ए दे पिरात हे, कनिहा पिरात हे, गोड़ पिरात हे, ये ददा, ये दाई, एला कथे मर्दन करना। अउ कछु मिलयसि धरि धूरी, कोनो कोनो ला अपन त्वचाच में रगड़ रगड़ के करिया करिया मन ला गोरा गोरा बना के धूल में मिला दे कथे, "चलो बैठो यहाँ।" ऐसे कहिके धूल में मिला के बैठार दिस कथे। अउ कछु पुनि जाई पुकारेउ, त जे बाँच गे रिहिन नहीं, वो गोरा गोरा चमड़ी वाला मन ह, जकर चमड़ा ह निकल गे रहे, खिट्टी निकल जाना कथे जेला, हैं? त वो मन जाके रावण ला पुकारथे कथे कि प्रभु मरकट बल भूरी। अब तक तो जतका झन भट, सुभट, महाभट मन गे रिहिन हे, वो मन ह का कहे? नाथ एक आवा कपि, कपि कहत रहिन शुरू में, कपि, कपि माने बंदर आया है, ऐसे कहिके कहे। लेकिन अब जे जात हे, मार खा खा के जे मन जात हे, ते मन न कपि कहय, न बंदर कहय, बल्कि का कहत हे? मरकट। स्वामी, ना वो कपि है, ना वो बंदर है, बल्कि वो मरकट है। त मरकट के मतलब का होथे गा? वो केवल मारता ही नहीं, काटता भी है। अउ सही में हनुमान जी महाराज काटे घलो कथे। बंदर के कटई सहन नी होय। हाँ, देखत रहो ओकर दांत कइसे रथे तेला ना, एको कनी काट कुटा दिही नहीं, बड़ पीराथे गा। त हनुमान जी महाराज अपन बत्तीसों दांत से मारे भी अउ काटे भी कथे, मारे अउ काटे। तेकर सेती जतका झन जा जा पुकारिन कथे कि नाथ का हरे? प्रभु, प्रभु माने स्वामी, राजा। वो न बानर है, न कपि है, न कोई है बाबा, वो मरकट है, मरकट। मारथे भी अउ काटथे भी, ददा हमला बचा दे। ऐसे कह करके हनुमान जी के बारे में जो है वर्णन करत हे, आपके पुत्र अक्षय कुमार ला तो वो एके बार में मार डरिस महाराज, धूल में मिला दिस ओला, नहीं हे तोर बेटा अक्षय कुमार हा कथे। ये बात ला सुन करके रावण जो है तमतमा के उठिस कथे गा, सुनि सुत बध लंकेसरि साना, पठवा मेघनाद बलवाना, मारसि जनि सुत बाधसि तोहि, देखौं किस कहा कर होहि। पुत्र अक्षय कुमार की मृत्यु के समाचार ला सुन के, देखो, जकर नाम हे अक्षय, नाम मन भी कितना बढ़िया बढ़िया अर्थ रखथे ना। नाम मन के अर्थ समझथो नहीं दाई ददा हो, अतका सुंदर रामायण पढ़थो। अक्षय के मतलब होथे जेकर कोई क्षय नहीं हो सके, जेकर हानि नहीं हो सके, लेकिन उही अक्षय कुमार ला हनुमान जी महाराज एके बार में क्षय कर दिस, ओकर काम ला तमाम कर दिस। न रावण के पहला, परिवार के पहला बलिदानी हे ओहा अक्षय कुमार हा, रावण परिवार के, है ना? अउ कबीरदास जी के हे छेका, 1 लख पूत, 1.25 लख नाती। रावण के काय रिहिस परिवार ह? 1 लाख बेटा रिहिस कथे गा, अउ 1.25 लाख ओकर नाती रिहिस कथे भैया। ये परिवार हे रावण के, ओमे सबले पहिली बेटा अक्षय कुमार हा शहीद, बलिदान होगे। पिता के आज्ञा में हनुमान जी महाराज ओला मार डरिस कथे। ए बात ला सुन करके रावण जो है क्रोधित होकर के मेघनाद ला बुलाइस कथे, पुत्र मेघनाद, जाओ, उस बानर को पकड़ कर लाना, मारना मत, मैं भी देखना चाहता हूँ कि वो बानर कैसा दिखता है, कितना बलशाली है, मैं उसको परखना चाहता हूँ। ऐसे कह करके जब हनुमान जी महाराज के बारे में जाने बर मेघनाद ला पठइस ना, तब जो है इंद्रजीत, मेघनाद के एक नाम हे इंद्रजीत। अउ ओला ए उपाधि काबर मिले रिहिस हे कि एक बार स्वर्ग में मेघनाद बिना बताए, अपन पिताजी ल नी बताए रिहिस कथे, अतका छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे मोर दाई ददा हो, सुने हो, आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा, सुने हो ना? हैं? याने बाप तो बाप है ही, बेटा भी कई गुना बढ़कर है, ओला कथे गा। त मेघनाद जो है ना, चोरी चोरी, चुपके चुपके, मतलब अपन पिताजी ल बिना बताए ऐसे ऐसे काम कर डरे कथे। बाद में रावण ला पता चले ना, अरे वाह बेटा मेघनाद, तुमने ये भी कर लिया, ऐसे कहे कथे गा, अतका खुश हो जाए कथे। त मेघनाद एक घाव बिना बताए स्वर्ग में धावा बोल दिस कथे, अउ इंद्र ला हरा दिस कथे। इंद्र ला हरा के ओला बंधन में बांध के रावण करा लान के पटक दे रिहिस कथे। ते दिन ले रावण के दरबार में इंद्र, वरुण, कुबेर, यम, काल, शनि, राहु, केतु, ये सब जो है बंधाए रहे कथे इसमें, है ना? ते दिन ले ओकर पिताजी ओकर नाम दे रिहिस, बेटा, तू ये काम किया है ना, जा, मैं तेरे को एक नाम देता हूँ, इंद्र को जीता तो तेरा नाम इंद्रजीत पड़ गया। ऐसे कहि के ओकर नाम ला इंद्रजीत नाम दे रिहिस हे। आज उही इंद्रजीत ह हनुमान जी महाराज ला जीते बर जावत हे, अउ जीत सकही कि नी जीत सकही, है ना? एला अवइया मंडली से आप मन सुनहू, काबर पीला बत्ती ही हमला संकेत करत हे ददा कि एक भजन गा के ए मंच से सादर विदाई पाना है। तो चलो, एक भजन के पश्चात सादर विदा और मंचीय नियमों के तहत भगवान शिव का ही भजन है ना। आजकल तो शंकर भगवान के पूजा बड़ जोर शोर से चलत हे मोर दाई ददा हो, सुनतेच हो तुमन हा, है ना? कथे गा, एक लोटा जल सभी समस्याओं का हल, ऐसे कथे। और वास्तव में हमर शंकर जी महादेव भोलेनाथ हे, आज सोमवार हे, ओकरे वार हे आज, है नहीं? शंकर भगवान हम सबके कष्ट ला दूर करे, महाकालेश्वर नाथ जी हरे, और ओकर कृपा ए अरौद गांव में सदा बने रहे, और आपके गांव में ऐसे मंचीय कार्यक्रम हर साल होते रहे, और सबो समाज के व्यक्तित्व, समाज एक होके रहो, कभी एमे कोई बाधा ना आए, कोई दरार ना आए, हम ऐसी सुंदर कामना करत हन, है ना? काबर एकता में ही शक्ति है मोर दाई ददा हो, संघे शक्ति कलियुगे। ए कलयुग में एकता में ही ताकत है, एकता में ही शक्ति है। कोई छोटे नो हो, कोई बड़े नो हो, सब राम के बेटा बेटी अन हमन, है ना? सब मिल के गुणगान गाबो तो भगवान खुश हो जाही। आओ, शंकर भगवान के चरणों में ये प्यारा सा भजन अर्पित करते हुए मंच से सादर विदाई लेबो। आना जाना यहाँ निरंतर, कोई ना परमानेंट। तो भैया भजन करो अर्जेंट, भैया भजन करो अर्जेंट। शंकर भगवान का सुंदर भजन गाएं। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए, डम डम डमरू वाला ला। कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी ओ दीदी, बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी ओ दीदी, बइला म करे सवारी। देह भर राग भूखे मर घटके, बइहा बने त्रिपुरारी। देह भर राग भूखे मर घटके, बइहा बने त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। हरि ओम। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। कनिहा म बांधे घाघर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे खाल। जय हो। कनिहा म बांधे घाघर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे। जटा ऊपर ले गंगा बोहे धरे सांप के माल। जटा ऊपर ले गंगा बोहे धरे सांप के माल। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। दूज के जटा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भारी ओ दीदी, हाथ म त्रिशूल भारी। दूज के जटा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भारी ओ दीदी, हाथ म त्रिशूल। शंख बजा के अभय दान देवे सिद्ध भोला भंडारी। शंख बजा के अभय दान देवे सिद्ध भोला भंडारी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए। हरि बोल। डम डम डमरू वाला ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैं हर ईसर राज ला। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की। बोल सियावर रामचंद्र की। दीदी, आपके पौरी म एक ठन निवेदन हे, भरथरी थोकिन सुना देतेव, ओखर पश्चात ए मंच से सादर विदाई देबो। पंडवानी अउ भरथरी के थोकिन लय बता दहू, ओखर पश्चात ए मंच से सादर विदाई। 5 मिनट पंडवानी। हाँ। अच्छा, पंडवानी आथे, ओला सुना देथों। ले आओ। आवव, जिंदगी कइसे जीना चाहिए, एला सीखे बर रामायण पढ़थन, अउ कइसे मरे जाथे, एला सीखे बर महाभारत, है ना गा? हरिओम। त उही महाभारत के एक सुंदर कथा, शंकर भगवान वाला कथा हरे, अहिरमती अउ भीम के विवाह, है ना? अउ बहुत जल्दी समेटे के कोशिश करथों, 10 मिनट में आप मन ला पंडवानी के झलक दिखाए के कोशिश करत हूँ। एक बार जयकारा लगाना है जोरदार। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हरि। अतेक सुंदर पांच भाई पांडव। वाह भाई वाह। अउ 100 भाई कौरव। अहो। रहत रहिन कथे रागी। आओ जी। ए दे पांचों ये पांडव खेलन लागे मोर भाई। ए दे कमरी बजा के पढ़न लागे मोर भाई। ए दे कमरी बजा के खेलन लागे मोर भाई। मानस के प्रेमी संत समाज, पांच भाई पांडव रहिन कथे गा सुग्घर ढंग ले। हाँ जी। अब ये तनी 100 भाई कौरव रहत रहिन कथे रागी। हाँ हो। त जानथस नहीं कौरव के बड़े भाई कोन हरे? कोन हरे वो? अरे दुर्योधन ओकर नाम। अच्छा। अउ ओकर स्वभाव कइसे रहिस जानथस रागी? कइसे गा? अरे महान कपटी पापी दुष्ट कहि के रहिस गा वो। अच्छा जी। वो रात दिन जब देखे नहीं, हाँ हो। ये पांच भाई पांडव हर काम में फर्स्ट आथे। चाहे वो पढ़ई हो, लिखई हो, गदा युद्ध हो, धनुर्युद्ध हो, सब एमे फर्स्ट आथे। अउ मैं ह सेकंड आ जाथों। फेल खा जाथे। हाँ। हाँ हो। तब मैं कब फर्स्ट आहूँ? कब गा? जब ये पांचों भाई पांडव नहीं रही तब। वाह। तेकर सेती का करों? कइसे करबे? ये पांचों झन ला मैं मार डारहूँ किहिस कथे। अच्छा। अउ अइसन सोचिस ना, तो सबले पहिली ओला नजर में आइस कोन जानथस रागी? कोन वो? भीम, भीम, भीम। मंझला गा, मंझला। हाँ हो। पांच भाई में मंझला। वाह भाई। ओकर नाम हे भीम। हाँ। अउ वो बड़ हेल्थ हाइट वाला रहय। हाँ जी। है, अउ बलवान घलो रहय। त दुर्योधन ये सोचिस कथे, पहिली भीम ला निपटाथों। अच्छा। अउ भीम जही मर जही नहीं, हाँ। त ये चार झन मन सिंगल पॉइंट बन। सुन ले, सुन ले। अउ ये मन ला मैं अइसनेच मुरकेट दूहूँ। हो। अउ का करिस जानथस रागी? का करिस वो? खीर के भोजन बना के, ये दई। ओमे जहर ला मिला के, ओहो। भीम भैया ला बुला के, आहा। खीर ला खवा के बेहोश कर दिस कथे। अच्छा जी। अउ जब बेहोश होगे ना भीम हा, हाँ। ओकर हाथ गोड़ ला बांधिस कथे, अउ बांध के लेके गंगा नदी में फेंक दिस। कइसे फेंकिस जानथस रागी? कइसे वो? खींच कर कइसे लेगन लागे भाई, खींच कर कइसे लेगन लागे भाई, ए दे गंगा नदी म लेके फेंके गा भाई, यो दे गंगा नदी म लेके फेंके गा भाई, ये दे गंगा नदी म लेके फेंके गा भाई। सौंहत उठा के फेंक दिस। ओहो। भीम ह बोहावत पाताल लोक पहुंच गे गा। अच्छा जी। ए तनी बासुकी नांग के बेटी रहय अहिरमती। अच्छा। दिन रात आँखी कान ला मूंद के हो। शंकर भगवान के पूजन करे कथे। आराधना करे। हाँ, आजकल अब्बड़ करथे ना। करत हे। देखत हस नहीं, हमर दीदी मन थारी धर धर के जात रहिन। हाँ। हाँ। अहिरमती दिन रात आँखी कान ला मूंदे पूजा करे कथे। हाँ हो। अउ का कहे जानथस? का कहे वो? नदिया के तीर मा शंकर भोला, चढ़ावो भोला। त का कहे जानथस? बोलिए, बोलिए। दे दे वरदान भोला, शिव शंकर भोला। दे दे वरदान भोला, शिव शंकर भोला। नदिया के तीर मा भोला, धोआ धोआ चाउर चढ़ावो भोला। दे दे वरदान भोला, शिव शंकर भोला। दे दे वरदान भोला, शिव शंकर भोला। पार्वती रहय। अच्छा। त शंकर जी ल कथे, कस गा भोला। कइसे? सुरता नइ हे तोला? बता भला। शंकर भगवान कथे, का होगे वो पार्वती? वहा दे महाराज, अहिरमती अतका तपस्या करत हे। पूजा करत हे। ओला वरदान दे बर जाना नइ हे का? नइ जाना हे का? शंकर भगवान कथे, चल वो, मैं भुला गे रहेंव, बने सुरता कराए, चल जाबो। बताए दे। है ना? पार्वती माता पूछत हे शंकर जी ला का? हाँ। शंकर ला पूछे पार्वती जी, भोला ला पूछे पार्वती। शंकर ला पूछे पार्वती जी, भोला ला पूछे पार्वती। का? का पूछे हो? हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। शंकर भगवान कथे, चल पार्वती, घूमे। चलो। त शंकर भगवान के सवारी का हरे? का हरे वो बताओ तुहू मन। बताओ दीदी। सबो तो जानथो वो, कथा सुनथो अतका शिव महापुराण। का हरे शंकर जी के सवारी? हाँ, तुम्हर मन के सवारी का ए? फटफटी। हाँ, बइठे तहन छटपटी धर लेथे। हाँ, हमर शंकर भगवान के सवारी हे नंदी महाराज, है ना? अउ पार्वती माता ल मस्त बइठारे हे अउ शंकर जी बइठ के चले जावत हे। हाँ हो। त कइसे जावत हे? कइसे वो? पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। आवत होही, आवत होही, आवत होही, आवत होही ना। अतेक सुंदर एक हाथ में तिरछुल धरे। धरे हे। अउ दूसर हाथ में डमरू बजाए। बजावत हे। भगवान चले आवत हे। हो। पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। पथरा के बइला म चढ़ के महादेव आवत होही ना। शंकर अउ पार्वती साक्षात प्रगट होगे हें। हाँ हो। अहिरमती ल कथे, अहिरमती, कइसे? तुम्हरी पूजा प्रसन्न हम कीन्हा। जय हो। मांग मांग बर सो तुम दीन्हा। अहिरमती कथे, स्वामी, हाँ। मोर पूजा ले यदि प्रसन्न हो महाराज, अच्छा। त मोला एके ठन वरदान दे दो। का वरदान वो? मोला पति दे दो, पति, पति, पति कथे गा। वाह। शंकर भगवान कथे, तथास्तु। एवमस्तु। तोला पति मिलही, अहो। लेकिन बासी पति मिलही। या, वहू गड़बड़ हे। अहिरमती कथे, महाराज, मैं पहली बार सुनत हों, ताजा पति अउ बासी पति घलो होथे गा। अइसन कइसन महाराज? त शंकर भगवान कथे, सुन अहिरमती, रोज दिन ते अच्छा फूल ल चढ़ावत रहे। अहो। अउ आज मैं वरदान के दिन में आए हों त आँखी कान ल मूंद के बासी फूल ल चढ़ा देते हैं। तेकर सेती तोला बासी पति मिलही कथे। अच्छा जी। अहिरमती कथे, कते करा मिलही स्वामी मोर बासी पति ह? कहाँ मिलही? शंकर जी कथे, वो दे बोहावत आवत। आवत हे। अइसे कहे के शंकर भगवान अंतर ध्यान होगे हे। हौ जी। ए तनी अहिरमती देखथे, कते मेर हे दई मोर बासी पति ह। अइसे कहिके ढूंढत हे गा। हाँ हो। अउ देखे तो सही में हाथी बरोबर बोहावत आवत रहा। जय हो। लेते लेते ओकर हाथ गोड़ ला धर के खींचिस कथे, ओकर बंधना ल निकालिस कथे। हाँ। त देखथे तो एदे शरीर के धुकधुकी ह एक कन चलत रहय कथे, पोट पोट करत रहय। एक कन जियत। हाँ, अहिरमती सोचने लगे, हे भगवान, अगर मोर पति ला प्राण ला मैं नी बचाहूँ, त मोर सौभाग्य के बात ए, कइसे करों? अइसे कहिके अहिरमती सोचत हे। हव। वास्तव में मोर दाई ददा हो, ये सत्य बात हे ना कि ये शरीर में जब तक प्राण हे, हवे। ये चोला में जब तक आत्मा समाए हे, हाँ जी। तब तक हम मोर ददा, मोर भैया, मोर दीदी, मोर माँ कथन। हाँ। अउ जब ये शरीर ला प्राण छोड़ देथे ना, अच्छा। त सब एला का कथे रागी? का कथे वो? लेगो, लेगो। फेंको, डारो। अइसने कथे, है ना? हाँ। कथे नहीं? ओइसने अहिरमती सोचथे कथे का? का कथे? संत महात्मा मन गइन कथे गा, चोला माटी के हे ना, एकर का भरोसा रे, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। द्रोणा जइसे गुरु नइये, कर्ण जइसे दानी रे, वीरमती ला ख्याल आगे। हाँ हो। का ख्याल आइस जानथस रागी? का चीज के हो? मोर ददा के घर में अमृत के कलश माढ़े हे। अच्छा। जाथों लानथों किहिसे, दौड़त ले जाके अमृत के कलश ला लानिस कथे। लानिस हे। अउ अमृत के दू बूंद ला भीम के मुंह में डार दिस कथे। टपका दिस। अउ जैसे ही भीम हा अमृत के चखिस ना, हाँ हो। त सौंहत खड़े होगे कथे गा। अच्छा जी। अउ हीरमती ल देख कथे, देवी ते कोन अस? ए लड़की, कौन हो तुम? यो कहाँ, क्यों खड़ी हो? तो अहिरमती कथे, महाराज, हाँ। मैं आपकी पत्नी हूँ। अच्छा। भीम कथे, न सगई, न मंगनी, न जचनी, न कहीं तेल, न कुछ। हरदी, अउ ते मोर पत्नी कइसे होगे? त अहिरमती कथे, महाराज, भोलेनाथ जी के आशीर्वाद से आप मोला पति रूप में मिले हो। ए जयमाला, स्वामी, ए जयमाला ला डारत हों तोर ऊपर, है, अउ हम दोनों झन के बिहाव हो जाही। अच्छा। अइसे कहि के जयमाला ला डार दिस कथे गा। हाँ जी। अब भीम भैया के मन में चेत चढ़िस कथे। चढ़िस हे। का चेत चढ़ गे? सोचिस हे। याद आ गे ओला सबो चीज। हाँ हो। अरे दाद रे, कहाँ वो दुष्ट दुर्योधन मोला जहर मिले खीर खवा के मारना चाहत रिहिस हे। हाँ हो। अउ वाह रे मोर बांके बिहारी नंदलाला मनमोहन गोपाला। जय हो। अउ कहाँ ते मोला हीरमती के रूप में अमृत ला पिया के जिया देहस, धन्य हे, धन्य हे। हाँ। तोर महिमा धन्य हे नंदलाला। हैं? अरे जिसके रक्षक हैं भगवान, उसे कोई मार नहीं सकता। और प्रभु जगन्नाथ का भक्त जगत से हार नहीं सकता, जगत से हार नहीं सकता। जाको राखे साइयां मार सके ना कोय, अउ बाल न बांका करी सके जो जग बैरी। जय हो। अइसे कहि के भीम ह स्तुति करत हे कथे गा। हाँ हो। का किहिस जानथस रागी? का कथे? जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रानी, सिया राम हो राधे श्यामा। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रानी, सिया राम हो राधे श्यामा। अस कहि भीम चलन जब लागे हो सिया राम हो राधे श्यामा। स्तुति भीम करन जब लागे हो सिया राम हो राधे श्यामा। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी भाई, सिया राम हो राधे श्यामा। मानस के प्रेमी संत समाज, वइसने भगवान ला ना जगह जगह खोजे के जरूरत नहीं है। नहीं है। भगवान मंदिर में नहीं रहे, ना मस्जिद में, ना गुरुद्वारा में, त कहाँ रथे? भगवान सबके हृदय में रथे कथे, है ना? हाँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आइए, 5 मिनट पंडवानी का झलकी। ये लंबा है, लेकिन हम लोगों को थोड़ा समय का अभाव है, इसलिए इतना ही विश्राम करेंगे।